करुणामय नेपालय् हयेगु बाखं ब्वनीगु झ्वलय् थ्व प्यंगूगु ल्याः जुल। थौंया ल्याःया शीर्षक दु यक्षतय्गु कामुनि देशय् करुणामय। करुणामय नेपालय् हयेगु लागि छु गज्याःगु भूमिका म्हितेमाल धइगु खँ थौं न्ह्यइपुक न्यने दइ। आस्काजी बज्राचार्यद्वारा लिखित बुंगद्यः नेपालय् हयेगु वंशावली सफूया लिधंसाय् संक्षिप्तीकरण यानादीम्ह च्वमि भाजु वय्कः हे अज्ञातजु खः। बाखं गथे ताः छिसं न्यना तयागु व थन ब्वनागु खँ पानाच्वंगु दु मदु कमेन्ट बक्सय् च्वयादीसा मेपिन्त नं फाइदा जुइ। न्यने बाखं यक्षतय्गु कामुनि देशय् करुणामय। करुणामय यक्षतय्गु कामुनि देय् दरबारय् यक्षराज शस्यकुलय् करुणामय जन्म जूसेंलि अन च्वंपिं यक्षतय् सुख शान्ति अन्न भरिपूर्ण जुयाः देय् खुसहाली जुल। थुकी करुणामय काःवंपिं नेपाः पुचः जुजु नरेन्द्र देव, आचार्य बन्धुदत्त गुरु, रथचक्र व कर्कोटक नागराजपिं यक्षतय्गु लाखय् लःसिंतय्गु देशय् पिने थ्यनेवं दुने दुहां वनेगु जुक्तित माल। आचार्यं कर्कोटक नागराजयात भेष हिलाः देशय् दुहां वनाः करुणामयया अबु यक्षराज शस्यया शरीरय् दुहां वनाः म्ह मफय्का ब्यु। थःपिं वैद्य जुयाः दुहां वनेगु योजना दय्काः कर्कोटक नागराजयात देशय् दुने छ्वयाबिल। नागराजा नं आचार्यं स्यनाछ्वःथें यक्षराज शस्यया शरीरय् दुहां वनाः म्ह मफय्का बिल। अनेक जतन यात, पुजापाठ यात, शान्ति स्वस्ति यात, ततःधंपिं वैद्यत हयाः वासः याकलं छुं हे सीप लगय् मजू। यक्षराज शस्यं थःगु जीवनया आश हे त्याग यात। उबलय् पिने च्वनाः पियाच्वंपिं स्वम्हं मन्त्रं दय्कातःपिं 1000 म्ये, 1000 फै, 1000 दुगु राक्षसतय्त नसा ज्वनाः देशय् दुहां वन। इपिं यक्षराज शस्यया दरबारय् थ्यन। थःपिं परदेशं वइपिं वैद्यपिं धकाः परिचय बिल। बन्धुदत्त बज्राचार्यं यक्षराज शस्ययात स्वल। लनीगु ल्वय् खः, थःम्हं लंका बी, थःम्हं फ्वनागु बीगु खः ला धकाः कबुल याकल। सत्यवादिम्ह यक्षराज शस्यं ल्वय् लंसा फ्वंगु पुरे याना बीगु धकाः पाफल। अनंलि आचार्य वासःयात वासः पिकाल, जुजुयात वासः नीके बिल, रथचक्रयात उगुं थुगुं सामान काः वनेगु ज्या बिल। वासः याःगु प्यन्हु लिपा कर्कोटक नागं यक्षराज शस्यया शरीर त्वःतल। नागराज शरीरं पिहां वयेवं दक्व ल्वय् क्वलानाः न्हापा थें जुल। अले वैद्यपिन्त फ्वनेत उजं बिल। वैद्यं थःपिनिगु सकलेगु म्हसीका व थःपिं नेपाः देय् निम्तिं करुणामय काः वइगु यक्षराज शस्यया हे दकलय् चिधिकःम्ह काय् छम्ह फ्वनी धकाः फ्वन। थःम्हं वचन बिया तये धुंकूगुलिं शस्य बामय् कात। अथेसां थः याकःचिगु जक खँ मखु, मांम्हेसिके नं न्यनेमानि धकाः पने छ्वये जुल। थ्व खँ मां व प्रजापिन्सं तकं सिल। करुणामयया कारणं कामुनि देशय् सुख शान्ति जूगु धयाः मचा बी मखुगु क्वःछित। कन्हय् खुन्हु दरबारया सभा हलय् हानं दक्व भेला जुल। अले यक्षराज शस्यं करुणामय छम्ह बाहेक 499म्हय् यःम्ह ल्यया यंकि धकाः उजं बिल। तर बन्धुदत्त बज्राचार्यं यक्षराज सत्यवादिम्ह खःसा वया चिधिकःम्ह हे माः धासेंलि चिधिकःम्ह ला मांम्हेसिया स्वीकृति बिना थः यकःति बी फइ मखुगु खँ कन। अथेसां नं आचार्यं जिद्दी यानाच्वंसेंलि इपिं स्वम्हय्सितं देशं पितिना हल। देशं पितिना हयेवं जुजु नरेन्द्र देवया ला निराश हे जुल। बन्धुदत्त बज्राचार्यं जुजुयात हःपाः बियाः याये ज्यूज्यू तक उपाय यायेगु धकाः धयाः अन हे पीर साधना यानाः मोहनी पुजा यानाः स्वांसिन्हः कर्कोटक नागराजयात बियाछ्वल। नागराजां नं आचार्यं धाःथें भेष हिलाः वनाः करुणामय म्हिताच्वंथाय् वनाः स्वांसिन्हः म्हय् तयाबिल। उलसंनिसें करुणामय मचा नेपाः वनीगु धकाः जिद्दी याना जुल। थ्व खँ यानाः यक्षतय् तसकं चिन्ता जुल। मोहनी तयातःगु लिकाये नं मफु। करुणामय पिहां वनी धकाः न्यंकेगु पहरा तयाः मांम्ह नं करुणामयया क्वथाय् पिने लुखासं सँ चकंकाः द्यन। उखे बन्धुदत्त बज्राचार्यं पुजा सुरु यात। थुखे करुणामयया मजिया वल। लुखां पिहां वनेत मांम्हं सँ चखनातःगु दु। करुणामय अथे याः थथे याः मन्त। लुखाय् च्वंगु सँ चीकल, अले भम्बः जुयाः बुयावन। दक्व सँ चीकूसां भम्बः जुयाः बुयावंसां छपु सँ ला हाचां गाल। भम्बः बुया वनाः पुजा यानाच्वंथाय् स्वनातःगु स्वर्ण कलशय् दुहां वन। उघ्रिमय् जुजु नरेन्द्र देवं किसलिं नं कलश त्वपुयाबिल। पुजा सिधयेवं प्यम्हं करुणामय दुगु कलश ज्वनाः लिहां वल। दरबारय् करुणामय मदयेवं आचार्यपिन्सं तन्त्र मन्त्रं सालाः यंकल धकाः सीकाः यक्ष यक्षिनी लाखय् लःसिं दक्वसिनं लिना यंकल। व रथचक्रं ज्वनातःगु कलश लाकाः हाकनं दरबारय् यंकल। दरबारय् थ्यनेवं पुजा यानाः हाकनं करुणामयया पुलांगु रूपय् तुं लित हल। करुणामय यक्ष यक्षिनीपिन्सं लाकाः यंकेवं जुजुसहित प्यम्हं निराश चाल। आः हाकनं करुणामय हये फइ मखुत धइगु आशय जुजुं प्वंकल। तर ऋद्धि-सिद्धि तन्त्रमन्त्रं निपुणम्ह सिद्धहस्त बन्धुदत्त वज्राचार्यजुं जितले फतले कुतः यानाः करुणामय यंकाः त्वःती धकाः जुजुयात हःपाः बिल। थ्व धुंकाः तन्त्रमन्त्र बल शक्ति छ्यलाः करुणामय काः वनीगु तातुनाः तन्त्रमन्त्र बलं पीठ साधना पुजा यानाः हयग्रीव, हरिसिद्धि, नन्दकुण्ड व लुप्तसंहार नांया प्यम्ह भैरव अर्थात् भेलु प्रकट यात। प्यम्ह भैरवयात नमस्कार यानाः दक्व खँ कन, नापं थःपिन्त रक्षा यायेमाल धकाः फ्वन। अनंलि थःपिं प्यम्ह भैरव प्यम्ह यानाः जम्मा च्याम्ह हाकनं कामुनि यक्षतय्गु देशय् दुहां वन। भैरवया प्रतापं यक्षत दक्व ग्यानाः बिस्युं वन। इपिं च्याम्ह यक्षराज शशिया दरबारय् दुने थ्यन। बन्धुदत्त वज्राचार्यजुं हाकनं यक्षराजयाके करुणामय फ्वन। यक्षराजं बीगु इच्छा मयायेवं भैरवयात न्ह्यःने हयाः थःगु सत्यवादी वचन पूमवंकूगु धायेवं भयंकरगु शरीर दुपिं भैरव जागे जूबलय् यक्षराजं छकःया निंतिं यंकाः लित तुं हयेमाःगु शर्त न्ह्यब्वल। तर थुकी च्वंपिं मानय् मजू। हाकनं यक्षराजं अथेसा थःपिं नं नेपाः देशय् च्वं वये धाःबलय् बन्धुदत्तजुं लाखय् लःसिं व मनूत छछाय् च्वने फइ मखु, उकिं थज्याःगु खँ जुइ फइ मखु धयाबिल। अथे खःसा करुणामयया ज्या सिधल कि लित तुं छ्वया हिँ। करुणामयया लँ दापू मजुइकेगु लागि थसिपु अर्थात् सल्लामाया पुं लँ धुच्छिं ह्वला हुँ धकाः बिल। बन्धुदत्तं थसिपु काल। दक्व यक्षगणपिन्सं लित छ्वया हयेत बिन्ति यात। आचार्य गुरुं धाःसा स्वये का धकाः धयाः बिदा फ्वनाः करुणामययात खतय् तयाः प्यम्ह भैरवं कुबीकाः जात्रा याना हल। ल्यूल्यू यक्षराजं लस्वं वल। बन्धुदत्त गुरुजुयात बियाहःगु बच्छि थसिपु मन्त्रं सियाः बुकाबिल। बुइ धुंकूगु न्ह्यवः ह्वला वल। थथे करुणामय जात्रा याना हःबलय् देवगणपिं नाप खतलोकयापिं दक्व प्राणीपिन्सं जयजयकार यात धकाः सफुतिइ च्वयातःगु दु। थथे जात्रा याना हयाच्वंबलय् थः काय्‌यात लस्वः वःपिं यक्षराज शशि नाप मेपिं यक्षत लिसें तुं देशय् दुहां वइ धकाः मन्त्र ब्वनाः ताय् जाकि आकाशय् ह्वला बीवं अन यक्षतय् लँ दिग्भ्रमित जुल। लँ अन ला थन ला मन्त। यक्षत लँ दापू जुयाच्वंतले करुणामय खः कोदुवा अर्थात् कटुवाल दः थ्यंके हल। बन्धुदत्त गुरुं ह्वला वःगु पुसनं कोदुवा थ्यंकाः फुत। उकिं कोदुवा तक जक सल्लामा बुया वइ धाइ। झ्यातुक क्वबिया वःपिं प्यम्ह भैरव व जुजु, गुरु, रथचक्र, कर्कोटक नागराज नाप च्याम्हं अन याउँक आराम काल। भैरवपिं प्यम्हं खिचा जुयाः पहरा बियाच्वन। आराम काये गायेवं भैरवपिनि करुणामय खः ल्ह्वनेत स्वलं ल्ह्वने हे मफुत। छु जुल धकाः गुरुया ध्यानं स्वःबलय् यक्षराज शशि नाप मेपिं 300 म्ह यक्षत बिसिलाच्वंगु खंकल। अले करुणामयया खः स्वंगः पर्वतं क्वत्यकातःगु जुयाच्वन। उकिं भैरवपिन्सं न्ह्याक्व बल याःसां ल्ह्वने मफुगु जुयाच्वन। अपाय्सकं मेहनत यानाः कयाः हयाम्ह करुणामय लित यंकी धकाः तसकं धन्दा जुल। अथे जूसां हार हे मचासे बन्धुदत्त गुरु व नरेन्द्रदेव जुजु सुरुक्क गुफाय् दुहां वन। पिने प्यम्ह भैरव, रथचक्र व कर्कोटक नागराज तयातल। बन्धुदत्त वज्राचार्यं गुरु पुजा साधना यानाः तन्त्रमन्त्रं करुणामययात भम्बः यानाः कलशय् दुने तये हल। उबलय् लाखे जुजु न्ह्यः वय्काच्वंगुलिं भम्बः ब्वया वयाः कलश स्वचाः चाःहिलाः कलशय् दुहां वनाः हाकनं पिहां वन। गुरुया धाःसा नवाये मज्यू। निक्वःगु पालय् नं अथे हे जुल। स्वक्वःगु अन्तिम। अनं लिपा करुणामय वइ मखु धकाः जुजुयात खँ थुइकाः हानं साधना यात। थुपलाय् नं करुणामय भम्बः जुयाः अथे हे वल। कलशय् दुहां वन, जुजुया धाःसा न्ह्यः वः। बन्धुदत्त वज्राचार्य गुरुं चुल्यां जुजुयात ख्वात, अर्थात् घ्वात। जुजुया न्हिलं चाय्सातं किसली कयाः त्वपुयाबिल। ज्या सफल जुल। थुकी जुजु थेंज्याःम्हय्सित चुल्यां ख्वात धकाः तमं मनं मनं ज्यानी सिधय्की, अले टुक्रा टुक्रा यानाबी धकाः मतिइ तल। पुजा जम्मा सिधय्काः यक्षत दक्वसित छल यानाः अनं करुणामय दुगु स्वर्ण कलश जक ज्वनाः कोदुवालं अमरावती नगर बुंग थ्यंकः वल। थ्वयां क्वय् ब्व कन्हय्।